इन वीडियो क्लिप में असां 12 ऐं 13 सिपारे ते मुश्तमिल सूरह यूसुफ जे 7 खां 12 रुकू ताईं जो सिंधी तर्जुमो कंजुल ईमान ॿुधंदासीं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ऐं बादशाह चयो त उन्हीअ खे मूं वटि वठी अचो। पोइ जॾहिं एलची उन वटि आयो चयाईं त पंहिंजे बादशाह वटि मोटी वञ, पोइ उन खां पुछा कर उन्हनि औरतुनि जो कहिड़ो हाल आहे जन पंहिंजा हथ कपिया हुया। बेशक मुंहिंजो रब उन्हनि जे फ़रेब खे ख़ूब ॼाणे थो। बादशाह चयो, हे औरतो, तव्हांजो छा मतिलबु हो जॾहिं तव्हां यूसुफ जी दिलि लालचाइण घुरी? चवणु लॻियूं, अल्लाह जी पाकाई आहे, असां उन में का बि बुराई न ॾिठी। अज़ीज़ जी घरवारी चयो, हाणे हक़ यानी असली ॻाल्हि ज़ाहिर थी वई। मूं उन जी दिलि लालचाइण घुरी हुई ऐं उहो बेशक सचो आहे। यूसुफ चयो, उहो मूं उन लाइ कयो जो अज़ीज़ खे मालूम थी वञे त मूं संदसि पर पुठ साणसि ख़यानत न कई आहे ऐं अल्लाह दगाबाज़नि जे फ़रेब खे हलणु न ॾींदो आहे। ऐं मां पंहिंजे नफ़्स खे बेक़सूर नथो चवां। बेशक नफ़्स त बुराई जो वॾो हुकुम ॾींदड़ आहे, मगर जंहिं ते मुंहिंजे रब रहम फरमायो। बेशक मुंहिंजो रब बख़्शींदड़ महिरबान आहे। ऐं बादशाह चयो, उन्हनि खे मूं वटि वठी अचो जो मां खेसि पंहिंजे वास्ते चूंडींदुसि। पोइ जॾहिं उन सां ॻाल्हि ॿोल कयईं त चवणु लॻो, बेशक अॼु खां तव्हां असां वटि मुअज़्ज़ज़ ऐं भरवसे वारा आहियो। यूसुफ चयो त मूंखे ज़मीन जे ख़ज़ाननि ते मुक़ररु कर, बेशक मां हिफ़ाज़त ऐं ॼाण वारो आहियां। अहिड़ी तरह असां यूसुफ खे हिन मुल्क जी ताक़त बख़्शी, उन में जिथे वणेसि रहे। असां पंहिंजी रहमत जंहिंखे वणे पहुचायूं ऐं असां नेकनि जो अजर ज़ाया न कंदा आहियूं। ऐं बेशक आख़िरत जो सवाबु अञा बि बहितर आहे ईमान वारनि ऐं परहेज़गारनि जे वास्ते। यूसुफ जा ॿाहिरि आया त वटसि हाज़िर थिया। पोइ यूसुफ उन्हनि खे सुञाणे वरितो ऐं उन्हनि खेसि न सुञातो। ऐं जॾहिं उन्हनि जो सामान तयारु कराए ॾिनई, चयाईं त पंहिंजे पीउ ते भाउ खे मूं वटि वठी अचिजो। छा तव्हां नथा ॾिसो त मां पूरी तरह मए ॾियां थो ऐं मां समूरनि खां वधीक महिमान नवाज़ आहियां। पोइ जेकॾहिं उनखे मूं वटि वठी न आया त तव्हांजे लाइ मूं वटि मए ॾियणु कोन्हे ऐं मुंहिंजे वेझो न अचिजो। चवणु लॻा, असां उन जे पीउ खां उन जी घुर कंदासीं ऐं उहो असांखे ज़रूरु करिणो आहे। ऐं यूसुफ पंहिंजे ग़ुलामनि खे चयो त उन्हनि जी मोड़ी उन्हनि जे खोरज़ेननि में रखे छॾियो, मन उहे सुञाणीनि। जॾहिं पंहिंजे घर ॾांहुं मोटी वञनि, शायदि उहे मोटी अचनि। पोइ जॾहिं उहे पंहिंजे पीउ वटि मोटी विया, चयाऊं, असांजा बाबा, असांखे अन्न ॾियण खां इनकार कयो वियो आहे। पोइ असांजे भाउ खे असां सां गॾु मोकिले ॾियो जो असां अन्न वठी अचूं ऐं असां ज़रूरु संदसि हिफ़ाज़त कंदासूं। चयाईं, छा उन जे बारे में तव्हां ते ईअं ई एतबार कयां जीअं अॻे उन जे भाउ जे बारे में कयो हुउमि? पोइ अल्लाह ई समूरनि खां बहितर निगहबान ऐं हर महिरबान खां वधीक महिरबान आहे। ऐं जॾहिं उन्हनि पंहिंजो सामान खोलियो त उन्हनि ॾिठो त संदन मूड़ी खेसि वापसि ॾिनी वई आहे। चवणु लॻा, बाबा, अञा ॿियो छा घुरिजे? हीअ आहे असांजी मूड़ी जेका असांखे मोटाए ॾिनी वई। ऐं असां पंहिंजे घर जे वास्ते अनाज आणियूं ऐं पंहिंजे भाउ जी हिफ़ाज़त करियूं ऐं हिकु उठ जो ॿार बि वधीक हासिलु करियूं। हीअ दुनिया बादशाह अॻियां कुझु बि न आहे। चयाईं, मां उनखे तव्हां सां हरगिज़ न मोकिलींदुसि जेसिताईं तव्हां मूंखे अल्लाह जो अहद न ॾियो त तव्हां हिन खे वापसि ज़रूरु आणींदव, सवाइ हिन जे त तव्हां ते घेरो थी वञे। पोइ जॾहिं उन्हनि याकूब खे अहद ॾेई छॾियो त उन चयो, अल्लाह जो ज़िम्मो आहे उन्हनि ॻाल्हियुनि ते जेकी असां चई रहिया आहियूं। ऐं चयाईं, ए मुंहिंजा पुटो, हिक ई दरवाज़े मां दाख़िल न थिजो ऐं जुदा जुदा दरवाज़नि मां वञिजो। मां तव्हांखे अल्लाह खां बचाए नथो सघां। हुकुम त समूरो अल्लाह जो ई आहे। मूं उन्हीअ ते भरवसो कयो ऐं भरवसो कंदड़नि खे उन्हीअ ते ई भरवसो रखणु घुरिजे। ऐं जॾहिं उहे दाख़िल थिया जिथां उन्हनि जे पीउ हुकुम ॾिनो हो, उहो उन्हनि खे अल्लाह खां कुझु बि बचाए न थे सघियो। हाउ याकूब जी दिलि जी हिकु ख़्वाहिश हुई जेका उन पूरी कई ऐं बेशक उहो इल्मु वारो आहे असांजे सेखारण सां, मगर अक्सर माण्हू नथा ॼाणनि। ऐं जॾहिं उहे यूसुफ वटि विया त उन पंहिंजे भाउ खे पाण वटि जाइ ॾिनी। चयाईंसि, यकीन कर, मां ई तुंहिंजो भाउ आहियां। पोइ तूं परेशान न थी जा ऐं उन ते जो कुझु उहे कनि था।
पोइ जॾहिं उन्हनि जो सामान तयारु करायई, प्यालो पंहिंजे भाउ जे कजाए में रखे छॾियईं। पोइ हिकिड़ो पढ़ो घुमाईंदड़ पढ़ो ॾिनो त ए काफ़िले वारो, बेशक तव्हां चोर आहियो। ऐं उन्हनि जे तरफ़ मुतवजह थींदे चयाऊं, तव्हांखे छा नथो लभे? चयाऊं, असां बादशाह जो टोयो विञायो आहे ऐं जेको उनखे आणींदो उन लाइ हिकु उठ जेतिरो ॿार आहे ऐं मां उनजो ज़ामीन आहियां। चयाऊं, अल्लाह जो कसम, तव्हांखे खूब मालूम आहे त असां ज़मीन में फ़साद करणु न आया आहियूं ऐं न असां चोर आहियूं। चयाऊं, पोइ उनजी कहिड़ी सज़ा आहे जेकॾहिं तव्हां कूड़ा हुजो? चयाऊं, उनजी सज़ा हीअ आहे त जंहिंजे सामान में मिले उहो ई उनजे बदिले में ग़ुलाम थिए। असां वटि ज़ालिमनि जी इहा ई सज़ा आहे। पोइ पहिरियां ई उन्हनि जे खुर्ज़ीननि खां तलाश शुरू कयईं पंहिंजे भाउ जे खुर्ज़ीन खां अॻु में। पोइ उनखे पंहिंजे भाउ जे खुर्ज़ीन मां कढियईं। असां यूसुफ खे इहा तदबीर ॿुधाई। बादशाही कानून में उनखे हक़ु नथे पहुतो जो पंहिंजे भाउ खे हथु करे सघे, मगर हीअ त ख़ुदा घुरे। असां जंहिंखे वणे कई दर्जा बुलंद करियूं ऐं हर इल्म वारे खां मथे हिकु इल्म वारो आहे। भाइरनि चयो, जेकॾहिं हीउ चोरी करे थो त बेशक हिन खां अॻु उन जो भाउ चोरी करे चुको आहे। यूसुफ इहा ॻाल्हि पंहिंजे दिलि में रखी ऐं उन्हनि ते ज़ाहिर न कई। दिलि में चयाईं, तव्हां बदतर आहियो, अज़रुए जाइजे। अल्लाह खूब ॼाणे थो जेकी ॻाल्हियूं तव्हां ठाहियो था। चयाऊं, ए अज़ीज़, हिन जो पीउ आहे पोड़ो वॾो। पोइ असां मां हिकिड़े खे उन जी जाइ ते वठि, बेशक असां तुंहिंजा अहसान ॾिसी रहिया आहियूं। चयाईं, अल्लाह जी पनाह जो असां वठूं सवाइ उन्हीअ जे जंहिं वटि असांजो माल मिलियो, तॾहिं त असां ज़ालिम हूंदासीं। पोइ जॾहिं उनखां नाउमीद थिया त जुदा वञी कन में ॻाल्हियूं करणु लॻा। उन्हनि जे वॾे भाउ चयो, छा तव्हांखे ख़बर न आहे त तव्हांजे पीउ तव्हांखां अल्लाह जो अहद वरितो हो ऐं उनखां अॻु में तव्हां यूसुफ जे बारे में केॾी न वॾी कोताही कई? तंहिं करे मां हितां परे न थींदुसि एसि ताईं जो मुंहिंजो पीउ इजाज़त न ॾिए या अल्लाह मुंहिंजे वास्ते हुकुम फरमाए ऐं उनजो हुकुम सभ खां बहितर आहे। पंहिंजे पीउ वटि मोटी वञो। पोइ अर्ज़ु कजो त बाबा, बेशक अव्हां जे पुट चोरी कई। असां त एतिरी ॻाल्हि जा शाहिद थियासीं जेतिरी असांजी ॼाण हुई ऐं असां ग़ैब जा निगहबान न हुआसीं। ऐं हिन ॻोठ वारनि खां पुछो जंहिंमें असां हुआसीं ऐं उन काफ़िले खां जंहिंसां असां आयासीं, ऐं बेशक असां सचा आहियूं। चयाईं, तव्हांजे नफ़्स तव्हांखे कुझु हीलो ठाहे ॾिनो आहे। पोइ सब्र चङो आहे, क़रीब आहे जो अल्लाह उन्हनि समूरनि खे मूं सां आणे मिलाए। बेशक उहो इल्म ऐं हिकमत वारो आहे। ऐं उन्हनि खां मुंहुं मोड़ियाई ऐं चयाईं, हाय अफ़सोस यूसुफ जी जुदाई ते। ऐं उन जूं अखियूं ग़म खां सफ़ेद थी वियूं ऐं उहो कावड़ खाईंदो रहियो। चयाईं, अल्लाह जो कसम, तव्हां हमेशह यूसुफ खे यादि कंदा रहंदव एसि ताईं जो क़बर जे किनारे खे पहुचो या हयाती पार करे वञो। चयाईं, मां त पंहिंजी परेशानी ऐं ग़म जी फ़रियाद अल्लाह खे ई कंदो आहियां ऐं मूंखे अल्लाह जा उहे शान मालूम आहिनि जिन जी तव्हांखे ॼाण न आहे। ए पुटो, वञो यूसुफ ऐं संदसि भाउ जो पतो कयो ऐं अल्लाह जी रहमत खां मायूस न थियो। बेशक अल्लाह जी रहमत खां काफ़र ई नाउमीद थींदा आहिनि। पोइ जॾहिं उहे यूसुफ वटि पहुता, चयाऊंसि, ए अज़ीज़, असांखे ऐं असांजे घर वारनि खे सख़्तु तकलीफ़ पहुती आहे ऐं असां बेक़दर मोड़ी खणी आया आहियूं। पोइ असांखे पूरो मए ॾे ऐं असां ते ख़ैरात कर। बेशक अल्लाह ख़ैरात वारनि खे सिलो ॾींदो आहे। चयाईं, कुझु ख़बर अथव तव्हां यूसुफ ऐं उनजे भाउ सां छा कयो हो जॾहिं तव्हां नादान हुआ? चयाऊं, छा सच तूं ई यूसुफ आहीं? सचपच तूं ई यूसुफ आहीं? चयाईं, मां यूसुफ ऐं हीउ मुंहिंजो भाउ आहे। बेशक अल्लाह असां ते एहसान कयो। बेशक जेको परहेज़गारी ऐं सब्र इख़्तियार करे, पोइ बेशक अल्लाह नेकनि जो अजर विञाईंदो न आहे। चयाऊं, ख़ुदा जो कसम, बेशक अल्लाह तव्हांखे असां ते फ़ज़ीलत ॾिनी ऐं बेशक असां ख़तावार हुयासीं। चयाईं, अॼु तव्हां ते का मलामत न आहे। अल्लाह तव्हांखे मुआफ़ करे ऐं उहो समूरनि महिरबाननि खां वधीक महिरबान आहे। मुंहिंजी हीअ कमीज़ खणी वञो, उनखे मुंहिंजे पीउ जे मुंहं ते विझो त उन जूं अखियूं नूर वारियूं थी वेंदियूं ऐं पंहिंजे समूरे घर वारनि खे मूं वटि वठी अचो। जॾहिं काफ़िलो मिस्र खां ॿाहिरि निकितो त उते उनजे पीउ चयो, बेशक मां यूसुफ जी ख़ुशबू लहां थो। जेकॾहिं मूंखे हीअ न चओ त होश विञायल आहियां। पुटनि चयो, ख़ुदा जो कसम, तव्हां पंहिंजी उन पुराणी बेइख़्तियारी में आहियो।
पोइ जॾहिं ख़ुशख़बरी ॿुधाईंदड़ आयो उन उहा कमीज़ याकूब जे मुंहं ते रखी उन वक़्तु संदसि अखियूं थी वियूं। चयाईं मां तव्हांखे चयो न हो त मूंखे अल्लाह जा उहे शान मालूम आहिनि जेकी तव्हां नथा ॼाणो। चयाऊं ए असांजा बाबा असांजे गुनाहनि जी मुआफ़ी तलब कर, बेशक असां ख़तावार आहियूं। चयाईं जल्द मां तव्हांजी बख़्शिश पंहिंजे रब खां घुरंदुसि, बेशक उहो ई बख़्शणहार महिरबान आहे। पोइ जॾहिं उहे यूसुफ वटि पहुता त उन पंहिंजी माउ ऐं पीउ खे पाण वटि जाइ ॾिनी ऐं चयाईं मिस्र में दाख़िल थियो अमन सां जेकॾहिं अल्लाह घुरे, ऐं पंहिंजे माउ पीउ खे तख़्त ते विहारियईं ऐं समूरा उन जे वास्ते सजदे में किरी पिया। ऐं यूसुफ चयो ए मुंहिंजा बाबा हीउ आहे मुंहिंजे अॻिए ख्वाब जी ताबीर, बेशक मुंहिंजे रब उनखे सचो करे ॾेखारियो ऐं बेशक उन मूं ते एहसान कयो जॾहिं मूंखे क़ैद मां ॿाहिरि आंदाई ऐं तव्हां समूरनि खे ॻोठ खां वठी आयो। उन खां पोइ जो शैतान मूं में ऐं मुंहिंजे भाइरनि में रंजिश कराई हुई, बेशक मुंहिंजो रब जंहिं ॻाल्हि खे वणेसि आसान करे ॾिए, बेशक उहो ई इल्मु ऐं हिकमत वारो आहे। ए मुंहिंजा रब तो मूंखे हिकु बादशाही ॾिनी ऐं मूंखे बस ॻाल्हियुनि जो नतीजो कढणु सेखारियो। ए आसमाननि ऐं ज़मीन जा पैदा कंदड़, तूं मुंहिंजो कमु ठाहींदड़ आहीं। दुनिया ऐं आख़िरत में मूंखे मुसलमान करे उथार ऐं उन्हनि सां मिलाए जेकी ख़ासि तुंहिंजे कुर्ब जा लाइक़ु आहिनि। हीअ कुझु ग़ैब जूं ख़बरूं आहिनि जेकी असां तुंहिंजी तरफ़ वही करियूं था ऐं तूं उन्हनि वटि न हुए जॾहिं उन्हनि पंहिंजो कमु पको कयो हो ऐं उहे साज़िश करे रहिया हुआ ऐं घणा माण्हू तूं केतिरो ई घुरी ईमान न आणींदा ऐं तूं उन ते उन्हनि खां का मज़दूरी नथो घुरी। हीअ त न आहे मगर समूरे जहान जे वास्ते नसीहत ऐं केतिरियूं ई निशानियूं आहिनि आसमान ऐं ज़मीन में जो अक्सर माण्हू उन्हनि वटां लंघनि बि था ऐं उन्हनि खां बेख़बर रहंदा आहिनि। ऐं उन्हनि में अक्सर उहे आहिनि जेकी अल्लाह ते यकीन नथा रखनि मगर शिरक कंदे छा हिन खां बेखौफ़ थी वेठा जो अल्लाह जो अज़ाब अची करे उन्हनि खे घेरे वठे या ओचितो उन्हनि ते क़यामत अची वञे ऐं उन्हनि खे ख़बर बि न पवे। तूं फरमाए हीअ मुंहिंजी वाट आहे, मां अल्लाह जी तरफ़ सॼां थो। मां ऐं जेकी मुंहिंजे नक्शे क़दम ते हलनि दिलि जूं अखियूं रखंदा आहिनि ऐं अल्लाह जी पाकाई आहे ऐं मां शिरक करण वारो न आहियां। ऐं असां तोखां अॻु में जेकी रसूल मोकिलिया समूरा मर्द ई हुआ जिन खे असां वही कंदा हुआसीं ऐं समूरा शहर जा रहंदड़ हुआ। पोइ छा उन्हनि माण्हुनि ज़मीन में घुमी न ॾिठो? पोइ ॾिसनि हा उन्हनि खां अॻियनि जो कहिड़ो अंजाम थियो ऐं बेशक आख़िरत जो घर परहेज़गारनि जे वास्ते बहितर आहे। छा पोइ तव्हांखे अक़ुल न आहे? एसिताईं जो जॾहिं रसूलनि खे ज़ाहिरी सबबनि जी उमेदु न रही ऐं माण्हुनि सम्झो त रसूलनि उन्हनि सां ग़लति ॻाल्हि कई हुई, उन वक़्तु असांजी मदद अची वई जंहिंखे असां घुरियो, तंहिंखे बचायो वियो ऐं असां जो अज़ाब मुजरिम माण्हुनि खां फेरायो न वेंदो आहे। बेशक उन्हनि जी ख़बरुनि सां अक़ुलमंदनि जूं अखियूं खुलंदियूं आहिनि। हीअ का घड़ियल ॻाल्हि न आहे पर पाण अॻियनि ॻाल्हियुनि जी तस्दीक आहे ऐं हर शइ जो तफ़सीलवार बयान ऐं मुसलमाननि जे वास्ते हिदायत ऐं रहमत आहे।